करे के परी न नौकरी तलाश हो, बिना परीक्षा दिले हो जइबा पास हो। अब हाँ करे के परी न नौकरी तलाश हो, बिना परीक्षा दिले हो जइबा पास हो। सुन गोटी जिंदगी आई बहुते बाहर में, IPS बनबा 3,20,000 में। अपन कबो हमारा बिहार में अब IPS बनबा 2,20,000 में। अपन कबो हमारा बिहार में। कुछ तैयारी बोते पासान हो, घूस दे के खुश हो जा बड़ का परेशान हो। गोरख पोरी ने कुछ तैयारी बोते पासान हो, घूस दे के खुश हो जा बड़ का परेशान हो। बोल बीती समय आई कबले अनार में, IPS बनबा 2,20,000 में। अपन कबो हमारा बिहार में अब IPS बनबा 2,20,000 में। अपन कबो हमारा बिहार में सब उपलब्ध है। बतिया मानो लेके देखो हमारा से सपोर्ट हो, कुछो न तोर के कर के परी देखे देखो नोट हो। अब बतिया मानो लेके देखो हमारा से सपोर्ट हो, कुछो न तोर के कर के परी देखे देखो नोट हो। कहे मन जरा मन जानी सोचा बेकार में, IPS बनबा 3,20,000 में। अपन कबो हमारा बिहार में अब IPS बनबा 3,20,000 में। अपन